घर में कोई हो। रानी छोड़ा कम धम बाद में होई हो, आवा भीरी नवा घर में कोई हो। खाना पीना खात नहीं की अच्छा और राजा जी तूरे भागल बा। का कही जब से लेल बन छुमाए बलमुआ बोठल लिया रहुआ मुहे लागल बा। हाँ हो जब से लेल बन छुमाए बलमुआ बोठल लिया रहुआ मुहे लागल बा। तारा उठलानी के सवादे ऐसन बा कि भूख भगा देलस। बोठल लिया रहुआ